जौना समय में महाभारत के पूरा लड़ाई समाप्त हो गई बा। अपना महल में के सुतर रहने धर्मराज जी अपना महल में सुतर रहने और सुतले में सपना देखले बानी का सपना देखले बानी कि जितना कुल खानदान के लोग मराइल बा कटाइल बा ओकर आत्मा के शांति मिलत नहीं खे। वो आत्मा के शांति मिलत नहीं खे बबुआ हो। धर्मराज जी यह बात सोच करके विचार करके कहमा गइल बानी भगवान कन्हैया के पास मुलाकात कर खातिर गइल बानी। करे के कन्हैया जी देखी न हम राती में सपना देखले बानी कि जितना लोग मराइल बा कटाइल बा उनका आत्मा भटकता, आत्मा के शांति मिलत नहीं खे। आत्मा के कैसे शांति मिली रहे कोई उपाय बता। भगवान कन्हैया कहले कि सुनो ये कोनो भारी बात नहीं खे। जब आत्मा के शांति नहीं मिलत तो हम लोग के श्राद्ध करावे के पड़ी। कहले कि श्राद्ध करावे के पड़ी। कहले कि सुने को बात सुन लो, श्राद्ध करियो तो श्राद्ध के नाम श्राद्ध ना धरी ओकरा जग नाम धर दे। ओकरा जग के का नाम धराई रासु जग नाम धराई। और उ जग के नियम रहे चाचा जी कि जब जग सफल हो जाई, श्राद्ध सफल हो जाई तो जग में एगो घंटा टंगाई रहे। घंटा 7 हाली टन टन बज जाई तो जन है तो हर जगह सफल हो। भगवान कन्हैया के अनुसार धर्मराज जी पूरा तैयारी करा करके जग के तैयारी कैले बानी, श्राद्ध कैले बानी और अपना जेवार के, अपना जिला के, अपना पूरा लोग के खाना खिलैले बानी। लेकिन अफसोस के बात यह बा कि खाना खिलैला के बाद भी घंटा 7 हाली के कहला घंटा 1 हाली भी ना टंटनाई। जब एको हाली ना टंटनाई भगवान कन्हैया से पूछने के मलिकार ई काम होई घंटा तो एको हाली ना बजा। कहले कि घंटा एको हाली ना बजा। कहले कि कोनो खाई खातिर छूटल नहीं खेनु कहले कि हमरा हिसाब से तो केहू खाना खातिर छूटल नहीं खे। कहले कि याद कर तो जरूर याद आ जी। कहले कि ना हमरा हिसाब से कोनो छूटल नहीं खे। कहले कि ई तो बताब कि तू सुपन डोम के खाना खाई खातिर बोलेले बड़। कहले कि ना सुपन डोम को तो ना बोलेले भाई। कहले कि जा जथा जग उनका के बुला के लिए आवो और घर पर भोजन करावो ओकर बाद तो हर जग सफल हो जाए। देखी भीम के घमंड रहे बल के ओहे सुपन डुम के बोलावे खातिर किनका के भेजता है किनका के भीमसेन के भेजता है। और अपना रंग में इसने लेदा ले करके कहले कि ठीक बा भैया एगो डोम के लोग बोलावे खातिर कहता नहीं। हालांकि डोम खाली तो शरीर ना है लेकिन कहता नहीं तो हम जाता नहीं। कैसे कहता नहीं धर्मराज कहे भी अरे धर्मराज कहे भी अरे बच्चा ना हो धर्मराज करके भी अरे जल्दी से जा तू सुपन के जल्दी से सुपन के भावना तू जा। अरे जल्दी से जा तू सुपन के भावना अरे उनके ले आवो यही छनावा हो धर्मराज कहे अरे बच्चा नामा हो भीम के कहले बनी कि जा सुपन डोम के बोला के लिए आवो। भीम सैन गइल बाटे सुपन डोम के बुलावे खातिर। और जब सुपन डोम के बुलावे खातिर भीम जी गइल बानी सुपन डोम के काम का होला भैया जी? का होला? डोम के काम होला सूप बीनत रहे, खोजड़ी चुड़ी बीनत रहे। सुपन डोम को देखले हिम गलो ए डो तू भी नेउते पर आइबा मोटू ढोरा पता न रहे कि ओती बड़ी पत्तल के ढेर लगत रहे। खा खा बिना नेवता के तू आवल नहीं खा चाहत ना। चला हमर भैया तोहरा के बोलैले बाटे आ चल के भोजन करके आवा पहले ओकर बाद तू हमरा से बतियाई ह।
सुपन डोम बेचारा कल के भी बुढ़ारी के अवस्था हो गई बा। सुपन डोम समझ ले के भीम के बल के घमंड हो गई बा। कल के बुढ़ारी के अवस्था हो गई बा। एक काम करा के देखा घर में एगो छेड़ी रखल बा, एगो कमंडल रखल बा, एगो माला रखल बा, जाके भीम ले आव ओकर बात तोहरा साथे चल। भीम गइल बाटे लावे खातिर तब प्रमाण मिलता चाचा जी क्योंकि परी छेड़ी कमंडल माला के उठावल के कहल जा। भीम सैन से टसमस ना भइल। ओती परी भीम के बल के घमंड टूट गइल बा। घमंड के ना होके के चाहिए। घमंड है भगवान के भोजन है। भगवान जैसे हमनी भोजन खाती है उन्हें डोलत नहीं जा, उससे भगवान भी भोजन खाती है ना डोलते नहीं बा। ओहे जब भीम सैन के कहल गइल बबुआ हो, भीम सैन से उठल ना प्रमाण मिला था कि अर्जुन नकुल सहदेव सब आइल बाटे। केहू से जब ना उठल ओकरा बाद भगवान कन्हैया स्वयं बुलावे खातिर जा तनी सुपन डोम के बबुआ हो। इतनी बड़ी भिखारी चाचा जी के भाव लगा कैसे जा तनी बुलावे कैसे कल की चलो धर्मराज हमनी बुला के लावत तनी सुपन डोम के ओकरा बाद भोजन क्या कराए। अरे कन्हाई हो चलले सुपन के बोलावे। अरे कन्हाई हो चलले सुपन के बोले खातिर तुझे बोल रहा हमरा तोहरा माफ हवा तोहरा खातिर दुकान खुला कन्हाई हो चलले चलले कन्हैया संगे धर्मराज सुपन डोम चला हमरा के यहाँ भोजन करे के बाद ओहे सुपन डोम का कोई नहीं अपना छेड़ी कमंडल माला लेकर के और ओहे धर्मराज के दरबार में भोजन करे खातिर आई। जब धर्मराज के दरबार में भोजन करे खातिर आई बनी तो द्रौपदी 56 प्रकार के व्यंजन बना के रखले रहली। अब जब सुपन डोम का परसाइल तो सुपन डोम विद्वान आदमी रहनी वो देखने के पूरी खाता नहीं तो सब्जी के दुख लग जाए। अगर जो पहले रतोबा खातनी तो चटनिया रूस जाई, छेनमा खातनी तो ने काला जमुनिया मुंह फुला ली। सुपन डोम कहले कि पुलाव खातनी तो ने फिर लिट्टी रूस जाई। सुपन डोम का कही पूरा के कहीं न सान ले आसान के मारनी दू कोर। जब दू कोर मारनी तो घंटा दू हाली टन टन बज गई। कहले कि अब तो लगा जग सफल हो जाए। जैसे ही सुपन डोम तीसरा कोर फैनी तो द्रौपदी झरोखा पर से ताकत रहली। द्रौपदी हंस दिल के हो आखिर डोम के जात डोमे हो। कितना बढ़िया से हम 56 प्रकार के व्यंजन स्वाद चीखे खातिर अलग अलग देले बानी सब एक में सान के खाए। जब इतना बात बोली द्रौपदी सुपन डोम समझ गई कि हमरा है जगह पर अपमान होता और जो जगह पर अपमान होला वो जगह पर रहे के ना चाहिए। सुपन डोम का कोई बानी अपना सामान पेटी सेटी उठा करके फिर अपना दरबार में चल। जब चल गए बानी तेरे तो हाकार मच गई कि जग सफल ना भई दू हारी घंटा टन टन बज के रह गई लेनिया का कट गई करे के ना बात नहीं के ओहे स्वयं फिर बुलावे खातिर के जाता नहीं के भगवान कन्हैया बुलावे खातिर जाता नहीं कल के मलिकार हम ना जाए ना जाए में है शर्त पर कि जे 108 गो रासु जग कैले रही और वो हमरा बुलावे आई तब हमारे वो के यहाँ भोजन करे जाए। कल की महाभारत में तो 108 गो रासु जग को कैले न रहे ना अब बुलावे आई तक आई बाकी भगवान कन्हैया के लीला बा।
सुपोटम कहले के कन्हैया जी कैसे हुआ कि हम दुख के बात बताएं। सुपोटम कहले के भीम आइल तो अलगे हमरा के बेइज्जत कइले, एने द्रौपदी अलगे बियत कइले, कैसे जाइए मलिकार ये परिभाव लगा मास्टर समाज रखा पैसा वाला 300 वाला नाल वाला 200 वाला झाल वाला इस समाज में 7000 मंडल ये में लगेगा हमारे 300-400 रुपये बचे। उमेश यादव जी चूहा विघा के माध्यम से बहुत रुपया पुरस्कार बा भगवान से मनाए किरवा के दरबार में जिनका भी जन्म होके परमहंस कृष्ण राम ऐसा जन्म होके कौरव कंस ऐसा कबो जन्म ना हो तो कितना सही दूर में हवा सुपन जो भगवान कन्हैया का तन के मलिका खड़ी हो जा तो हूं नहीं निकला भीम अर्जुन दोनों भाई बोले उल्टा गोदरेज में स्टॉक रखिला 1.5 किलो रखिला 3 किलो कलाकार लोग पर दे दिला इनका दूगो भाई सभी की नहीं ले रानी पूरा हमरा समय नहीं खे समय से हर कहीं पहुंचे ले लिया आओ गोवर्धन पूजा में कुश्ती भी लड़े लो ओहे भैंस ले दाढ़ी मार के पिताजी के तबीयत खराब था और पता गंगा में लड़े भैंस को रोवे करी अपना मन में नहीं विचार हो जब इतना बात कहले तो कहले कैसे सही है मलिकार ओहे कहले कि जे 108 गो रसूल जब कइले रही ऊ बुलावे आए त जाए भगवान कन्हैया कहले कि तुम टेंशन मत लो जब एक महाभारत में 108 गो रसूल जब कोई कइले ना रहे कहले कि जा द्रौपदी के बिना चप्पल के बिना खड़ाव को बुला के लिया और जब द्रौपदी बिना खड़ाव के बुलावे खातिर आइल बारी ओती पर देखी कि द्रौपदी के भी घमंड टूट गई इतनी बड़ी सोचे वाली बात हो जब आइल बारी कहले कि चली बाबा चले कहले कि तू 108